मस्त दिखत हे हरियर हरियर। काफ़ी दिन हो गए संगवारी हो चना भाजी खाए नहीं हों, काबर के संगवारी हो राजनांदगांव में रथों ना, तो वहाँ कहाँ मिलही भाजी पाला, है नहीं। जब भी गाँव आथों तो मैं भाजी पाला के ज़्यादा शौकीन एकदम। पिछले बार आए रहेंव तिवरा भाजी खाए रहेंव और अभी चना भाजी। जय जोहार संगवारी हो, स्वागत है संगवारी हो हमारे एक नया वीडियो में। हाँ, देखो मैं घर में हावों और अभी आप मन देखत हो संगवारी हो मैं घर पहुँच गया हूँ। आज चाहो संगवारी हो एकदम अचानक आना होय मोर घर। अभी मैं है ना संगवारी हो थोड़ा देर बाद में ना हमर खेत जाबो, मम्मी के साथ में थोड़ा देर में निकलबो। माँ चल ना, त वो अंधियार हो जाही, त वो शाम तो हो जाही। हाँ, त 4-5 बज गया, जल्दी दिन डूब जाथे। चल फटाफट से चल, जल्दी चल। पहुँच गए संगवारी हो खेत। हमर खेत तो ज़्यादा दूर है नहीं, हमर घर से 1 किलोमीटर है। और आज तो बाइक में आए हन तो एकदम जल्दी पहुँच गए फटाक से। चना भाजी खाए के लायक हो गए होही ना? पिछले बारी संगवारी जब हमन ना तिवरा भाजी टोरे बर आए रहेन, तिवरा भाजी मतलब लाकड़ी भाजी, त हमर चना है ना एकदम छोटे छोटे रहिस हे और अभी एकदम खाए के लायक हो गए चना भाजी, तो वही तोड़े बर आए हन। तिवरा भाजी तो खा डारे हन पिछले व्लॉग, मतलब पिछले बारी जब आए रहेन तब, लेकिन अब बारी है संगवारी चना भाजी के। अउ माँ हा देख कन खातू धर के ला हे। केदे में छितबे माँ खातू ला? चना में। ये वाले डोली में हावे संगवारी हो चना, और ये वाले डोली में लाकड़ी हे। देखो लाकड़ी हरियर हरियर दिखत हे, फूल में आ गे हे, फूल लग गे हे एमे। ये देखो संगवारी हो चना भाजी, मैं डोली में पहुँच गया हूँ। और ये पूरा चना भाजी, पूरा ये डोली में पूरा चना भाजी है संगवारी हो, पूरा डोली भर है पूरा। अभी ज़्यादा दिखत नहीं होही, आप मन ला नज़दीक से दिखात हूँ। ये देखो हरियर हरियर चना भाजी, मस्त दिखत नहीं? एकर फुलगी फुलगी ल टोरथे माँ। पिछले बारी संगवारी जब तिवरा भाजी टोरे बर आए रहेन भाभी मन सान, त सबसे भाजी ज़्यादा मैं ही टोरे रहेंव एक्के झन। अउ ओला तो एकदम टोरत ले कंझट लग गे रिहिस हे, लेकिन एला देखो ना, एदे एकदम फुलगी फुलगी ल ना माँ। मोला समझ में घलो नहीं आए, तोड़ देथों जइसनो रहा तइसनो। है नी? एकर फुलगी ल टोरे के फायदा है कि ये कंसा फेंकही कहिके, मतलब तहन अउ पेड़ही ना मस्त। एक मिनट। मरेठिया मन टोरवाथे। मतलब वही पाड़े। अति अकन हो गे चना भाजी। एला तोड़े में एकदम सरल लगत मोला, जल्दी जल्दी टूट जाथे। सूरज डूबने वाला है। हाँ, हमर खेत के हरे, दूसरा खेत के चोराते त डर रहतिस ना। अपना खेत है बाबा। हाँ? बेंदरा मन ह? ए दई बेंदरा चाब दिस। हो गे। ए दे हो गे संगवारी हो, टूट गे हमर चना भाजी। अतिक तो हो जही ना माँ? मस्त दिखत ना हरियर हरियर। अभी खातू घलो छितबे ना माँ? हाँ, खातू ला हे थोड़ा से, चना मन में खातू छितही मम्मी। संगवारी हो पूरा अब हमर टूट के पूरा चना भाजी हे दे, और मस्त दिखत हे हरियर हरियर। काफ़ी दिन हो गए संगवारी हो चना भाजी खाए नहीं हों, काबर के राजनांदगांव में रथों ना, काबर के संगवारी हो राजनांदगांव में रथों ना, तो वहाँ कहाँ मिलही भाजी पाला, है नहीं। जब भी गाँव आथों तो मैं भाजी पाला के ज़्यादा शौकीन एकदम। पिछले बारी आए रहेंव तिवरा भाजी खाए रहेंव और अभी चना भाजी। हमर गाँव में ना संगवारी हो रामायण प्रतियोगिता होवत हे, मतलब रामायण सम्मेलन हे, शनिवार और रविवार, मतलब कल और परसों 2 दिन। तो ओकरे बर संगवारी हो मैं अभी गाँव आहूँ, अचानक से राजनांदगांव से आना होइस मोर। और हमर यूट्यूब से संगवारी हो फर्स्ट पेमेंट भी आ गए हे, तो ओकर जो वीडियो है संगवारी हो आप मन ला काली देखे ल मिल जाही, मतलब 1 तारीख के संगवारी हो पूरा वीडियो शूटिंग हो गए हे, तो आप मन कल देखो वो व्लॉग ला, ठीक है। और संगवारी हो वो वाले वीडियो देखना है तो सबसे पहले तो आप मन ला चैनल ला सब्सक्राइब करे लगही, तभी तो वीडियो देख पाहू भाई। तो अगर नया हो संगवारी हो चैनल में तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो भाई। हमर यूट्यूब से फर्स्ट पेमेंट कतेक हे संगवारी हो आप मन ला कल पता चल जाही, ठीक है। मम्मी उधावे हे, अभी भी तोड़ते चल ना, वो शाम हो गए वो। ये थोड़ा सा खातू मारही संगवारी हो खेत में, तहन निकलबो घर। ऐसने खड़े खड़े मारबे कर ले। शाम हो गए संगवारी हो। का कहत महा जानत हस? मैं खातू मारत तेला नहीं दिखात हे। मम्मी ल का पता हे मोर रिकॉर्डिंग यहाँ चालू हो गई। अंधियार हो गए वहाँ। त अभी कैसे एकदम, मतलब, हाँ, दिन बुड़ गए, त अभी कैसे हो? 5 बज के 15-20 मिनट में तो अंधियार हो जात रहिसे अभी कुछ दिन पहली। त मतलब कैसे अचानक से दिन बड़े हो गए? कैसे अचानक से? हाँ। मतलब अचानक से थोड़ी ना। त? अपन समय से ही है। त अभी तो कुछ दिन पहली मतलब 5:15, 5:20 में तो पूरा अंधियार हो जात रहिसे। हाँ, तो अगहन में होत रहिस ना, पूस में। अब पूस लग गए हे, एकरो सोलर सिस्टम हवे संगवारी। अगहन में, कातिक अगहन में होत रहिस। अगहन कातिक में मतलब 5, मतलब 5:30 बजे लगभग दिन डूब जात रहिसे। 5 बजे दिन डूबत। 5 बजे। अब ना अभी का लगे माँ, अगहन पूस का कथे सो? कातिक में अगहन में, अभी पूस हे त पूस से बड़े हो जाथे। हाँ, मतलब पूस में ना दिन बड़े हो जाथे कथे, त अब ना 6 बजे दिन डूबना चालू हो गए हे। अब जैसे जैसे मतलब अभी दिन आगे बढ़त जाही, तहन दिन बड़े हो जाही अब। हाँ, अब दिन बड़े हो। तहन फिर वही 7 बजे दिन डूबे वाले आ जाही का? हाँ, मतलब गर्मी घरी आही, तहन फिर दिन बड़े हो जाही, 7 बजे दिन डूबही। चलो, अब घर में जाके मिलथों संगवारी हो आप मन ला। A few moments later. अउ झड़ाए लगही ना माँ? काबर झरकाथस माँ, बुबू हे कहिके? बड़े बड़े बुबू हे संगवारी हो, तेकर कारण माँ ऐसे झटकारत हे, ताकि बुबू मन भगही ना हो। त एला ना बिहने जुवार रांधही, अउ अभी एक बार कर देथे, ओकर बाद में ना, वो बाद में करही झटकारे वाले काम ला। संगवारी हो, आज ना हम, मतलब, हमर पड़ोसी गांव महाराजपुर के बाजार रहिसे, त पापा ना महाराजपुर के बाजार से पूरे सामान लाए हे, काबर कि हमर गांव में कल रामायण के कार्यक्रम हे, मतलब रामायण सम्मेलन हे 2 दिन के, शनिवार रविवार के दिन। त ओकर ना पूरा हमर करा बढ़िया सजा हे, तेकर मन बला हे। ये दे। ठीक है। तो संगवारी हो, काली शनिवार अउ रविवार के दिन ना हमर गांव में रामायण प्रतियोगिता हे। तो आप सब झन मन ला संगवारी हो झारा झारा नेवता हावे हे। अपन एड्रेस बतात हों, ग्राम नांगर कोहरा, पोस्ट चिचोला, तहसील छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। 2 दिन कार्यक्रम हे संगवारी, तो आप सब झन मन ला झारा झारा नेवता हे। सब झन मन आओ हमर घर में अउ साथ में जाबो रामायण सुने बर, एकदम बढ़िया मस्त। तो जल्दी आहू जी, ठीक है। हमर वीडियो तो आप मन ला काली देखे बर मिल जाही। 1 million zillion jillion billion cotillion times later. तो संगवारी हो, अभी मैं व्लॉग ला एडिट करत रहे हों अउ मोर एडिट पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो। अउ अभी ना लगभग 10, 10:30 बज गए हे, तो अब मैं एडिट वगैरह कंप्लीट कर रहे हों, अब सोहूँ संगवारी हो। तो ये वाले व्लॉग ला संगवारी हो यहीं पे खतम करत हों। बाकी आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ अच्छा लगिस होही संगवारी हो तो वीडियो ला एक लाइक कर देना, अउ नया हो संगवारी हो हमर चैनल में आप मन हा, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो। बाकी मिलथन संगवारी हो का नया वीडियो के साथ में, तब तक के लिए संगवारी हो जय जोहार। भागवे हाथ संगवारी, देखो अभी तक सोए नहीं, भगा के। तो चलो संगवारी हो, मिलथन संगवारी हो नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो। स्टाइल हे कमाल, तैं लग